आज से दशहरा चालू बा। आज नवरात्रन के पहला दिन ह। हमार एगो गीत लिखल बा। एगो लइका अपने माँ से कहता कि नवमी में कि नव दिन पूजा पाठ हम करब रे, कि नव दिन पूजा पाठ हम करब रे, काल सारा खा दे माई रे, कि नव दिन पूजा पाठ हम करब रे, काल सारा खा दे माई रे, कि देवी माई के ध्यान हम धरब रे, दुर्गा माई के ध्यान हम धरब रे, कि काल सारा खा दे माई रे, नव दिन पूजा पाठ हम करब रे, काल सारा खा दे माई रे। तो ऐसे मुखरा बा और अंतरा ऐसे बा कि दिल में लालसा लागल, पावेला देवी माई के आंचल, माई रे रोकना, ई दिल में भक्ति जागल, कि दिल में लालसा लागल, पावेला देवी माई के आंचल, माई रे रोकना, ई दिल में भक्ति जागल, कि पंडित जी के पाठ करवाई बेरे, कि पंडित जी से पाठ करवाई बेरे, काल सारा खा दे माई रे, नव दिन पूजा पाठ हम करब रे, काल सारा खा दे माई रे। नमस्कार, प्रणाम, जय माता दी।